कुमार आर्यन की धमाकेदार प्रस्तुति। हतार बेचे चोली, हतार बेचे चोली, हतार बेचे चोली। मिक्स बाय रिपल स्टूडियो, अलोनी गरखा। लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पले के गावे गावे घूमेला, साइकिल पले के गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन ले माँ बोली, हतार बेचे चोली। हतार बेचे चोली। अरुण बाबू, अरुण बाबू, हतार बेचे चोली। कोहेला के चोली हो हर एक माल 10 के, कोहेला के चोली हो हर एक माल 10 के। पेन्हला पर जो बना के दाबे बड़ी कस के, किने ले लईकी तो बोले मीठी बोली। लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन म बोली, अरुण बाबू, अरुण बाबू, हतार बेचे चोली। हतार बेचे चोली। अगुआ विकास दिले बाटे हमके दर, अगुआ विकास दिले बाटे हमके दरद। बोली बिहारी जैसन खोजले ना मरद, अशोक उदय पप्पू करे ले ठिठोली। लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन म बोली, लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। लाइल बा जहिया से नैहर से डोली, लागल बा पाता भतार बेचे चोली। साइकिल पर लेके गावे गावे घूमेला, साइकिल पर लेके गावे गावे घूमेला। पूछे लहे में से कौन ले माँ बोली।